जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ले सुप्रभात। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, तो अभी हमर घर बनने वाला है गुझिया। तो बेसन सूजी पूरा निकल गए हवय, अउ मैं निकाल के रखे हे भुंजिया के, चूल्हा खाली हो गए हवय। अउ खाना पीना तो बन गए हवय, आप मन देख सकत हो। अउ ना हमन बनाने वाला हन अभी गुझिया। थोड़ा आँच में। अरे, कढ़ाई ला रख डरे हवं, ये कढ़ाई गरम होही तो जस्ट सूजी ला डाले हवं, फिर आप मन ला दिखाहूँ संगवारी हो भूंजते हुए। देख सकत हो संगवारी हो, तो हमन डालत हन अभी। संगवारी हो, हमन भूंजत हन सूजी ला, अउ आगे पास बड़े भूंजे हवय। तो ये भुंजावत हे मस्त, एकदम सुनहरा दिखत हे, कलर एकदम बढ़िया। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ साथ में सुप्रभात। तो आप मन देख सकत हो, मोर अम्मा हइसा बनाए बर कैसे चावल साफ करत हे। तो हमन भी बनाने वाला है हइसा, तो चावल ला भिगाने वाला है अम्मा हइसा के लिए। तो आप मन ला हमन हइसा बनाते हुए देखाबो संगवारी हो। अउ बन गे हमर रात कन के, ये ह हमर चाची मन बनाए रहिन हे हइसा रात कन के, तो ओकर मैं वीडियो शूट नहीं करवाया, लेकिन अम्मा भी ह बनावत हे हइसा। मोर बेटी बनाए हवय वो हइसा कहिके, ओकर बेटा भी आए हवय रायपुर ला, तो जोरे बर बनावत हवय हइसा। तो अभी चावल ला साफ करत हे अम्मा ह। तो एला भिगा के चावल ला 4-5 घंटा भिगा के रखी संगवारी हो। खान देन भात ला खा ले। बनाबो हइसा, तो एला हम बनाबो शक्कर वाला हइसा संगवारी हो। सब लोग है ना? शक्कर वाला बनाबो। शक्कर वाला। तो शक्कर वाला हमर घर बनने वाला है हइसा। ये दो सुपा, वो सुपा मुलकने वाला है चाची है, आप देख सकत हो संगवारी हो। ये भुंजा गे हमर ये सूजी है। ना चाची आगे कान भुंजा गे। आगी है, बरत नहीं है। आगी जल के संगवारी हो, रख दे कढ़ैया ला चाची हा। बिचारी के हालत खराब हो जाथे संगवारी हो, कल के मोर चाची गर्मी आ गे हवय, अउ चूल्हा में बनावे नहीं, छूट गे चूल्हा के बनई हा, यहाँ से तो रोटी पीठा ज्यादा हो जाथे, तो चूल्हा में बनात रहिस हे, तो चाची हा के तो कल के बिचारी गर्मी हो गे, पूरा चेहरा में दाना निकल गे, पिंपल हो गे पूरा गाल वाल में एकदम, अब मुँह में भी फाड़ा निकल गे हवय। तिली हमर भुंजा गे हवय। ओला सुपा ओला दही नहीं तो इही म डालही, एकर मन करत हवय। अउ एदे खोवा लाए हवय संगवारी हो, खोवा डाल के बनाबो वइसे कहिके। ये हमर सूजी हो गे हे तैयार, अउ एमा डालत हन हमन खोवा। बस करत हवय, वो बहुत टाइट हवय, फ्रीजर में रखा गे रहिस हे। खपट। ये बनावत हे पालपुआ चाची ह। मन एकदम कितना सुंदर दिखत, सुनहरा एकदम लाल लाल से। खोवा ह। ये दरी के चीला बढ़िया बने कहा चाची ह, बड़े बड़े बनावत हे चीला ला। कुजरावत नहीं, कुजरावत हे कोठा। अब बादाम ह जा मिक्सी चला दे थोड़ा सा। दादा ह पीसे हमन, ज्यादा चिकना भी नहीं करना है। डाल दे, डाल दे। देखा, हमर गुझिया के लिए एकदम एहे तैयार हो गे हवय। एकर मोवन ह सूजी आटा के मेवा बन गे पूरा। अउ ओमा मसाला के खोवा ला मिक्स करत हे, ओमा मिक्स हो जावे कहिके। हमर एतका कन बन गे हवय चीला, देख सकत हो आप मन, बहुत सारा चीला बन गे हवय। अब देखावे, कैसे हम का कहिथे, गुजिया के लिए आटा सानत हन, मैदा आटा, तो एकर लिए बहुत मेहनत करे पड़थे, तब जाके मुलायम होथे, मुलायम करना है आटा ला। तो थक गे हन हमन। जैसे सानत करे करके हम लोग को कहा भी आज मैं बढ़िया हूँ। आओ। आटा हो गया। ये हवय, अउ ये दे हमर दाई मन पूरा बनावत हे गुजिया, लगे हुए हे गुजिया बनाए बर, तैयारी करत हवय। अउ ए मन अम्मा मन बनावत हे अइरसा, चाची दुनों। अउ निकलत हवय अइरसा ह। ए गुड़ के अइरसा संगवारी हो, अभी बनने वाला हवय शक्कर के। कैसे छानत हवय, ए गुड़ के अइरसा हे। आप मन तो जानत हव, हमर छत्तीसगढ़ म गुड़ अइरसा ह कतका प्रसिद्ध हवय तेला। अउ हमर दाईओ बनावत हवय रे गुझिया। एमन सब झन खाने वाले हैं, सब इंतजार करत हैं कतका टाइम गुझिया बना के। अउ तब हो दे अन्नू ह खाए बर धरिच लिस। कैसे लगत हे अन्नू गुझिया ह? बहुत स्वाद हे। संगवारी हो, अब ये हमर बन गे हवय, ये अइरसा, गुड़ वाला अइरसा ह। आप मन देख सकत हो कितना सुंदर दिखत हे, एकदम लाल लाल। अब बनत हे शक्कर वाला अइरसा। अम्मा अउ चाची कैसे बनावत हे शक्कर वाला, अउ डाला जावत हे ओकर जेठानी ह, त ओकर देरानी ह निकाला जावत हवय। लगभग लगभग बनने के तेल म अइरसा ह। अउ ए हरे शक्कर वाला, देख सकत हो कितना सुंदर बने हे। अउ ये बनावत हे कि गुझिया के लिए, गुझिया बहुत सारा बन चुके हे संगवारी हो। अभी एकर अंदर में बहुत सारा हे रे, तोप तोप के रखे हवय। हो कैसे बने हे हमर अइरसा शक्कर के गुड़ ह, कमेंट में जरूर बताहा। अउ हमर वीडियो में जो नया हो संगी संगवारी मन तो सब्सक्राइब, अच्छा लगे हो वीडियो ह तो लाइक करहा, अउ जो नया हो ते मन सब्सक्राइब करहा, अउ अच्छा लगे वीडियो ह तो संगी जवारी ला शेयर जरूर करहा।